संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक नया व्लॉग में। संगवारी हो, तो आज हमन दिल्ली में हन, अभी सुबह के बजत हे 8। तोला भी लो। संगवारी हो, कैसे हो तुमन? आशा करत हूँ सब बढ़िया हो। महू एकदम मस्त फर्स्ट क्लास हो। दिल्ली घूमत हो, हरियाणा घूमत हो, ऋषिकेश, बहुत जगह घूमे हन, मस्त मजा आ गे। अब बारी आ गे हमर छत्तीसगढ़ आए के। त संगवारी हो, हमन आवत हन छत्तीसगढ़। चलो संगवारी हो। छत्तीसगढ़ के रहवइया हर। एती, एती। ओ हीरो, इधर, इधर, इधर। इधर, इधर, इधर। तो संगवारी हो, अब हमन आवत हन छत्तीसगढ़। तो अभी हमर सुबह के ट्रेन है 11 बजे के। तो 11 बजे के ट्रेन है, फिर ट्रेन चढ़बो, फिर आत हन रायपुर संगवारी हो। बस आप मन वीडियो में बने रहो, फिर वही व्लॉग की तरह आज फिर मस्ती वस्ती करबो हमन ट्रेन में, मजा करने वाला हन फिर ट्रेन में। तो वीडियो ला लास्ट तक देखू, मजा आही। सब झन रेडी हो गए। काली तो मैं नहीं नहाए रहे हूँ, आज तो मैं नहाए हूँ, ओमन नहीं नहाए हैं आज। संगवारी हो, ये हरे रेलवे स्टेशन के। संगवारी हो, 2 दिन ले नहीं नहा रही सब। मैं तो बताए हूँ जी, 2 दिन ले मैं नहीं नहाए रहे हूँ, आज मैं नहाए हूँ, आज ये मन नहीं नहाए हैं, आज एकर नहीं नहाओ, नहीं नहाओ। रे भाई। सुबह सुबह देखत हस। तो संगवारी हो, चलो चलथन अभी सीधा रेलवे स्टेशन जाबो, वहीं वेट करबो ट्रेन के। जैसे ट्रेन आही हमन भी निकल जाबो, आप मन भी वीडियो देख लू। ठीक संगवारी हो, चलो फिर वीडियो में बने रहो। आदमी असन, लेकिन ट्रेन ह 1 बजे हे। भूख लागत हे दबा के। ये देख, एक झन एती सुते हे, एक झन वहाँ दे कहाँ हे, वहाँ, ए, हाँ, यहाँ बैठे हे। अब एक झन ह वहाँ दे बात करत हे, ओकर पीछे में अउ हे एक झन। अउ बाकी मन ह नाश्ता वास्ता करे बर गे, महू ह जाहूँ, लेकिन बैग वैग ला घलो देखे लागथे, मन तो मोबाइल में लगे हे गा। संगवारी हो, बस वीडियो में बने रहो, फिर अंदर भी जाना है, तो थोड़ा सा टाइम लगही, तो थोड़ा सा वेट करहू आप मन भी। संगवारी हो, तो रेलवे स्टेशन के अंदर में आ चुके हैं हमन ह, और बाकी आदमी मन भी आ चुके हैं, तो सामान वामान लेके जाना भी पड़ही यार, बहुत सारा सामान है। तो पता नहीं कौन सा प्लेटफॉर्म में है, अभी कंफर्म नहीं है बे, कोई 4 बोलत हे, कोई 8 बोलत हे बे। तो देखथन, पहले कंफर्म करथन, ओकर बाद वो प्लेटफॉर्म में बैठबो हमन ह। फिलहाल तो पहले सब झन कर जाना चाहिए हमन ला। चलो। ये अपन रुद्रा भाई सामान उठात हे रेलवे स्टेशन में। नेक्स्ट व्लॉग में भी आप मन देखे हो और अभी भी जावत हे। देख लो भाई, हाँ, मैक्सिमम वो ह बहुत ज़्यादा कमा डले हे, फिर भी अब मन नहीं माढ़त हे ओकर। कैसे रुद्रा भाई, बढ़िया लागत हे? गरू लागत हे। गरू लागत हे। अगला व्लॉग में भी उठा हस, अब अभी भी तो कुछ काम है भाई, हमर मन के सामान उठाना। अच्छा, तो एकर लिए मैं आज भी वही बोल रहा हूँ, कल भी वही बोला था। हाँ, हाँ। मेहनत का खाते हैं, मेहनत का कमाते हैं, किसी के सामने भीख नहीं मांगते। 30 नंबर का बीड़ी पीता हूँ, नाम है रुद्रा। अच्छा, करेली बड़ी में रहता हूँ। यो रुद्रा व्लॉग। वीडियो क्यों बना रहा है? लिखना है? कुली लोग, कुली, कुली, अबे कुली हो। इधर, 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 इधर। बिजली से। लाली फीता मा अरझाए टूरी मोला। लाली फीता मा अरझाए टूरी मोला। हर तोर गांजा पे चांद के गोला रे मोरे फूली कुंवारी। रही रही तोरे सुरता आथे, ए रानी वो दिल ला मोरे धकधकाथे। संगवारी हो, तो हमन अभी ट्रेन में चढ़ चुके हैं, मजा आने वाला है अभी। रायपुर से आ रहे हैं तब तो कितना भीड़ रहिस हे, कैसे छोड़ो? मैं तो जानत रहे हूँ आज खाली होही कहिके, काबर आज मैं पर्सनल बुक करे हूँ ये ट्रेन ला। ए, लाइट ला बंद कर दे यार, मैं करिया दिखत हूँ। तो संगवारी हो, हमन ट्रेन में बैठ चुके हैं ना अभी। हाँ, हाँ। भीड़ एकदम कम है, मजा आ गया यार। मैं तो सोचत रहे हूँ खतरनाक भीड़ होही ऐसे कहिके। तो अब मस्त, वो टाइम जैसे जैसे व्लॉग देखे रहो रायपुर से दिल्ली, वैसे दिल्ली से रायपुर जावत हन, तो फिर मस्ती करत करत जाबो हमन ये भाई सान। कैसे सर? हाँ। फुल मजा करेंगे। ठीक है संगवारी हो, तो बस आप मन वीडियो में रात के सफर के मैं वीडियो नहीं बना पाया हूँ, काबर कि एकदम थक गे रहेन, सब झन थक गे रहेन, तो ज़्यादा वीडियो नहीं बना पाया हूँ। सीधा हमन नागपुर पहुँचे, अभी बजत हे सुबह के 10, 10 बजे हमन नागपुर पहुँच गए हन। अरे तुहर मन के सेती हरे न यार, रात के मैं मस्ती करबो कहिके मैं संगवारी मन ला बोल डरे हूँ, तुमन सब झन सूत गए हो। सबके तबियत थोड़ा सा डाउन हो गए जाने, सर्दी बुखार हो गए, का है, एक हफ्ता ले घूमे घामे हन गा, एकर वजह से। तो संगवारी हो, अभी हमन नागपुर पहुंच गए हन, देख सकते हो यार, नागपुर के रेलवे स्टेशन। अभी पानी वानी पिए बर रुके हन, नाश्ता वास्ता तो समझ नहीं आते करबो कि नहीं करन तेला। अब रेलवे स्टेशन के तो उतना अच्छा नहीं रहा है, घर यहाँ बनाही, वहाँ खाबो काबर ला है सामान वामान। तो संगवारी हो, बस आप मन वीडियो में बने रहो। फिर आज के सफर हमर दिल्ली से रायपुर तक के रही, बस ज़्यादा कुछ नहीं रहा है, ज़्यादा मौज मस्ती नहीं करत हन। ओकर बर माफ़ी चाहत हूँ, अलवा जलवा ब्लॉग ला बनावत हूँ। बस अब रायपुर में मिलथन, चलो रायपुर जाबो अब। चल रे रायपुर रे, चल भागत जाबो, भागत जाबो, चल। रायपुर, कोटा, बिलासपुर, Welcome the passengers arriving by the हाँ जी, पानी लाओ। संगवारी हो, तो हमन पहुंच गए हैं डोंगरगढ़। डोंगरगढ़ पहुंच चुके हैं। अभी 1-1.5 घंटा अउ लगही, ज़्यादा टाइम नहीं लगे। ओकर बाद हमन पहुंच जाबो रायपुर। नहीं चलत, चलत है यार, साला धीरे धीरे चलत पानी है स्टेशन में, पानी ज़्यादा है। या, तहूँ भरत हस जी? सूते रहे, कइसे करत रहे? यहाँ साला सूते रहे, तहूँ सूते नहीं दे यार, साला दिमाग खराब हो जाता। चाय बोलो, चाय। पानी? तोरो मन के ले, ले चल ले। हाँ। सब झन के हालत खराब है, हमरो मन के लेके देखा नानी है, कैसे नानी? पहुंचने वाला है ना अभी 1-1.5 घंटा, उस सूत जाता है। डोंगरगढ़ में आते लागे। डोंगरगढ़ में आ गए ना अभी हम। तो पागे। अच्छा, सामने में बे का मंदिर है? एती, एती है। एती है? वहाँ डाहर है? हाँ। ठीक, ठीक, ठीक। पासे में दर्शन नहीं पाए। ए रे, ए दे, चला रे, चलो भाई, चलो रे, चला रे, एती रे। अरे, छूटत रे गाड़ी, अरे। हे, हे, हाय, हाय। तो फाइनली रायपुर पहुंच ही गए हम लोग। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, गुड इवनिंग। संगवारी हो, फिर हमन ह पहुंच गए रायपुर रेलवे स्टेशन। सब झन पहुंच गए, देख सकते हो आप मन ह। सामान वामान के तैयारी चलत है, बस आने वाला है अभी, बस आही फिर हमन घर निकलबो। बाकी ए रहिस तो दिल्ली से मोर रायपुर के सफर कैसे लगिस आप मन ला, मजा आइस कि नहीं आइस? आइस ना? तो आइस तो लाइक कमेंट शेयर करो ना जी, कैसे जी? दबा के लाइक। संगवारी मन कहाथे, दबा के लाइक कर दो भाई, दबा के लाइक करो गा, सब्सक्राइब करो चैनल ला, नवा हो त। अभी बहुत अच्छा अच्छा ब्लॉग लाने वाला हूँ तुम्हार मन बर। संगवारी हो तो फिर अब सीधा नयापारा निकलबो बस में। तो वीडियो कैसे लगिस लाइक कमेंट शेयर जरूर करहू, अउ मया दुलार बनाए रहू अपन यो रुद्रा ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। यो। तै मोर मया के सपना, बसे हावस मोर मन मा, जिनगी भर संग रहिबो, जैसे बाती अउ दियना।